वालेकुम लियाकत मीरानी। अॼु मां तव्हांखे क्लासरूम जो कीअं एनवायरनमेंट हुजे, क्लासरूम जी कीअं जो बीह तरतीब डिस्प्ले ऐं स्ट्रेंथ त जीअं बहितर तव्हांखे ख़बर आहे क्लासरूम एनवायरनमेंट जो शागिर्दनि ते तमामु घणो असरु पवंदो आहे ऐं जे बहितर एनवायरनमेंट हूंदी ऐं ख़ुशगवार एनवायरनमेंट हूंदी त ॿार हुते कॉमन कूल विहंदा ऐं जेकॾहिं गंद जी ढेर ते पढ़ाइबो त ओड़े नमूने सां जेको आहे ॿार पढ़ंदा, पर जेकॾहिं सुठो कंफर्टेबल ऐं बहितर एनवायरनमेंट में ॿारनि खे पढ़ाइबो त उनजी दिलचस्पी कीअं हूंदी उहो मां तव्हांखे ॿुधायो त क्लासरूम एनवायरनमेंट कीअं हुजणु घुरिजे। हाणे पहिरियों जेकॾहिं मूंखे तव्हांजी ॻाल्हियूं बहितर थियूं लॻनि त प्लीज़ एंड प्लीज़ सब्सक्राइब एंड शेयर। क्लास जो माहौल कीअं हुजणु घुरिजे, यकीनन इन में को शक न आहे त क्लास नीट एंड क्लीन हुजे, साफ़ सुथरो क्लास हुजणु ज़रूरी आहे। कंहिं बि क़िस्म जा रैपर, कंहिं बि क़िस्म जो डस्ट, कंहिं बि क़िस्म जी मिटी, कंहिं बि क़िस्म जो ॼारो क्लासरूम में जेको आहे न हुजणु घुरिजे, छाकाणि जो गंदगी हमेशह जेको आहे ऑकवर्ड फील थींदी आहे ऐं सुठो न लॻंदो आहे, इरिटेशन पैदा कंदी आहे। उनजे करे इहो एडमिनिस्ट्रेशन जो कमु आहे त क्लास खे स्टाफ थियण खां अॻु में, असेंबली खां अॻु में बहितर साफ़ सुथरो नीट एंड क्लीन रखियो वञे। सो बहितर माहौल में बहितर तालीम, उन खां पोइ वेंटिलेशन उनजी बहितरीन हुजे। वेंटिलेशन में इक्वलिटी, वेंटिलेशन हवादार हुजणु घुरिजे ऐं फ्रेश एयर सां। मोस्टली असांजे स्कूल्स में, पब्लिक स्कूल्स में या ओवरऑल ॿियनि इंस्टीट्यूट्स में दरियूं दरवाज़ा हूंदा आहिनि जिथां हवादार हूंदो आहे, सफोकेशन पैदा न थिए, इन सां बि इरिटेशन थींदी आहे। त निकतो साफ़ सुथरो हुजे, वेंटिलेशन हुजे बहितर हुजे ऐं विज़िबिलिटी, लाइट हुजणु ज़रूरी आहे। लाइट जे हूंदे बोर्डनि ते नज़र पए, ऊंदाही जेका आहे या घटि रोशनी, ॿारनि खे लिखण पढ़ण में खोड़ सारा ॿार अहिड़ा हूंदा आहिनि जिनजी नज़र घटि हूंदी आहे त पोइ उहे ॾाढो सफ़र कंदा आहिनि। रोशनी हूंदी त हर ॿार जी बोर्ड ते नज़र, हर ॿार जी जेको आहे सो पंहिंजे कॉपियुनि ते ईज़ीली उहो जेको आहे सो ॾिसी सघे थो। सीटिंग अरेंजमेंट में मुंहिंजी सलाह इहा आहे, जेको SBR गवर्नमेंट जो बि आहे, ओवरऑल जेतिरा घटि ॿार ओतिरो जेकॾहिं टाइम एवरेज कैलकुलेटेड कबो, सेग्रीगेट कबो त काफ़ी ॿारनि खे उनमें फ़ाइदो पहुचंदो। मिसाल तौर ते जेकॾहिं क्लास में 40 ॿार आहिनि, 40 मिंट जो पीरियड आहे त एवरेजली हिकु ॿार ते 1 मिंट आहे। पर जेकॾहिं इन जी जॻह ते 40 मिंटनि में 20 ॿार हुजनि हा त ॿ मिंट हिकु ॿार रखे हा। ऐं ओवरऑल उस्ताद जे लाइ बि ईअं आहे त जेकॾहिं 20 ॿार आहिनि मल्टीप्लाई बाय 40 त उहे जेके आहिनि से 800 मिंट जा थी था वञनि। त उन हिसाब सां ॾिसो टीचर जो कहिड़ी ज़िमेदारी आहे। जेकॾहिं 1 मिंट लेट थो वञे त उहो 1 मिंट लेट नथो वञे, पर 40 शागिर्दनि जो 1 मिंट खाए थो। उनजे करे सीटिंग अरेंजमेंट जे तव्हां वरी होॾे हले वियासीं त सीटिंग अरेंजमेंट खुलासी, मूवमेंट वारी, ईज़ीली टीचर उनजे रोज़ में हलियो वञे, मूवमेंट टीचर जी ईज़ीली हुजे, शागिर्दनि जी क्लास में ईज़ीली हुजे, फ्री हुजे, कंजस्टेड माहौल न हुजे। जेकॾहिं ग्रुप वर्क करणु पए, का एक्टिविटी कराइणी पए त क्लासनि में जेको पब्लिक सेक्टर में, गवर्नमेंट कॉलेज में, स्कूल में 90 ॿार, 100 ॿार, 80 ॿार, हाणे जॾहिं कंजस्टेड स्कूल हूंदो, क्लास हूंदो, उते 80 ॿार हिकु वक़्त में वेठा हूंदा त पोइ टीचर हाउ टू डील, उनजे करे इहो यकीनन हिकिड़ी बहितरी आहे त ॿारनि जी जेका सीटिंग अरेंजमेंट हुजे त स्ट्रेंथ पूरी हुजे। उहो ॿारनि जी सीटिंग अरेंजमेंट तव्हां वक़्तु ब वक़्तु बदिलाए सघो था। मिसाल तौर ते 30 ॿार आहिनि तव्हांजा त महिरबानी करे 6 जेकॾहिं तव्हां विहारींदो ॿार त 5 रोज़ में ईज़ीली वेही वेंदा ऐं उहे जेके आहिनि हिकिड़ो बहितर नमूने सां वेही सघनि था। त तव्हां हमेशह जेको आहे अहिड़े ऐं बदिलाईंदा रहो सीटिंग अरेंजमेंट। कंहिं महिल A ते खणी वञो, कंहिं महिल B ते खणी वञो, वाई स्टार्ट फ्रॉम द B, अब आप B सां मुंहिंजो नालो शुरू थियो, पहिरियों हिते वेह, पोइ हिते वेह, पोइ हिते वेह, पोइ हिते वेह, पोइ C सां मुंहिंजो नालो शुरू थियो, हिते वेह, हिते वेह, हिते वेह, हिते वेह, ईअं शफल बि करे सघो था। कंहिं महिल Z ते बि करे सघो था। जनवरी में जेके ॾावा आहिनि उहे पहिरियों वेंदा, फेबरवरी में जेके आहिनि उहे पोइ वेंदा। त सीटिंग अरेंजमेंट में बदिलाव बि नवाण हमेशह जेको आहे ॿारनि खे अट्रैक्ट कंदी आहे, हर माण्हू खे अट्रैक्ट कंदी आहे, सुठी बि लॻंदी आहे। चेंज जेका आहे उनजे करे सीटिंग अरेंजमेंट खुलासी हुजणु घुरिजे, बहितर हुजणु घुरिजे ऐं मूवेबल हुजणु घुरिजे त टीचर ऐं स्टूडेंट क्लास में जेके आहिनि उहे ईज़ीली मूव करे सघनि ऐं जेको आहे वेही फ्री स्पेस हूंदो त मूवमेंट जेका बहितर हुजे। डिस्प्ले, क्लास जो डिस्प्ले जेको आहे
हाणे क्लास में जेको बि मटीरियल डिस्प्ले था तव्हां कयो उहो रिलेटेड टू द कंटेंट हुजे, उहो रिलेटेड टू द सिलेबस हुजे। सिलेबस जे मुताबिक़ 9th 10th आदम में बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स, मैथ, इंग्लिश सां रिलेटेड सभु जेका आहे उन जे मुताबिक़ सां ॿारनि खां प्रोजेक्ट ठाहे या बाज़ार में कुझु अहिड़ा चार्ट वग़ैरह वठी ऐं रिलेटेड सिलेबस जो टॉपिक जे करे 6th 7th 8th आहे त उन में बि साइंस आहे, समाजी अभ्यास आहे, त रिलेटेड जेकॾहिं के चार्ट तव्हांखे मिलनि था, को मटीरियल ॿारनि डेवलप कयो आहे या के टीचर उहो पाण डेवलप कयो आहे, त उन जी प्रॉपर स्पेसिंग, प्रॉपर बैलेंसिंग ऐं प्रॉपर प्लेसमेंट ऐं उनजी बहितर प्रेज़ेंटेशन हुजणु घुरिजे। त जीअं छो जो डिस्प्ले में जेको डिस्प्ले हूंदो आहे उन में हमेशह ॿार जेके आहिनि उहे उन्हनि जूं अखियूं मेमोराइज़ कंदियूं आहिनि सॼो कमु, छो जो ॿुधनि नथा ॾिसनि था त उनजे अखियुनि जी मेमोराइज़ेशन जे हिसाब सां खोड़ सारो अहिड़ो मटीरियल रिलेटेड हूंदो आहे जेको ॿारनि खे यादि हूंदो आहे। त डिस्प्ले में इहो ख़्यालु कयो वञे त डिस्प्ले में हिकु त बहितर रिलेटेड टू सब्जेक्ट ऐं उनजी बैलेंसिंग, उनजी जेका प्रेज़ेंटेशन, उनजी प्लेसिंग, बैलेंस ऐं बहितर नमूने सां कई वञे त जीअं हर ईंदड़ विज़िटर, उहो सब्जेक्ट टीचर हुजे, क्लास टीचर हुजे, विज़िटर्स महिमान हुजनि या शागिर्द पाण बि अहिड़ी डिस्प्ले त फ्रंट में बि लॻाए सघो था, साइड्स में बि लॻाए सघो था, बैक में बि लॻाए सघो था, पर जेकॾहिं ॿारनि जी नज़रुनि में विज़िबल हूंदो त ॿार अखियुनि जे ज़रिए उनखे मेमोराइज़ कंदा। के मॉडल्स हूंदा आहिनि, के चार्ट्स हूंदा आहिनि, मिसाल तौर ते डाइजेस्टिव सिस्टम जो जेको आहे मॉडल लॻो पियो आहे ॿारनि जे आॻे, हाणे उहो उनखे सॼो ॾींहुं ॿार ॾिसनि था त उनजी लेवलिंग, उनजो स्ट्रक्चर उहो हमेशह उन्हनि जे अखियुनि में यादि थो थी वञे ऐं जेकॾहिं उनखे ड्रा कंदा कॾहिं या उनखे जेको आहे सो ॾिसंदा त इन में डिस्प्ले में बि वॾो फ़ाइदो हूंदो आहे। स्टूडेंट स्ट्रेंथ मां तव्हांखे ॿुधायां त 25 खां 30 इज़ द बेस्ट वन, छाकाणि जो उन में उस्ताद जो फ़ाइदो आहे त घटि ॿार आहिनि ऐं घटि ॿारनि खे इहो आहे त ईज़िली जेको आहे उहो सम्झाए सघे थो ऐं उन्हनि खे मॉनिटर करे सघे थो, उनखे ॾिसी सघे थो, उन्हनि जो मटीरियल चेक करे सघे थो, उन्हनि खे बहितर सम्झाए सघे थो, ग्रुपिंग करे सघे थो, त स्ट्रेंथ जेका आहे बहितर हुजे। ॿियो त रिसोर्सिस एडमिनिस्ट्रेशन जो कमु आहे त कुर्सियूं हुते पूरियूं हुजणु घुरिजनि, ॿारनि जे स्ट्रेंथ जे मुताबिक़ डाइस हुजे, चाक, डस्टर, इहे शयूं, सफ़ाई सुथराई, हवादार, बिजली जो जेको आहे सो निज़ाम ऐं बिजली बि हुजणु लाज़मी आहे, जेका इलेक्ट्रिसिटी फैसिलिटीज़ आहिनि या न आहिनि, त इहे इनखे बि ॾिसणु घुरिजे। ॿियो त क्लासरूम एनवायरमेंट में टीचर बि एक्टिव हुजे, शागिर्द बि एक्टिव हुजनि। जेकॾहिं इहे ॿई ॼणियूं एक्टिव हूंदा त हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो एनवायरमेंट बहितर थींदो, ॿार सिखण जी कोशिशि कनि, टीचर सेखारण जी कोशिशि करे ऐं हिकिड़ो बहितर क्लास एनवायरमेंट जे हिसाब सां। हूअं त खोड़ सारियूं शयूं जंहिंसां त मैनेजमेंट बि बहितर हुजे, अराइवल टीचर बि बहितर हुजे, डिपार्चर बहितर हुजे, ॿार काम एंड कूल हुजनि, ॿार एक्टिव हुजनि, ॿार पार्टिसिपेशन में हुजनि, ॿार सवाल कनि, त इहे खोड़ सारियूं शयूं आहिनि क्लासरूम एनवायरमेंट में। पर जेकॾहिं उस्ताद ऐं शागिर्द एक्टिव आहिनि त ॾाढो ज़बरदस्त क्लासरूम एनवायरमेंट आहे। हिकिड़ो इलेक्ट्रिसिटी मां तव्हांखे ॿुधायो त जेकॾहिं क्लासनि जे एनवायरमेंट खे नीट एंड क्लीन, साफ़ सुथरो, स्ट्रेंथ उनजी बहितरीन, सीटिंग अरेंजमेंट उनजी बहितरीन, डिस्प्ले उन्हनि जो बहितरीन, इलेक्ट्रिसिटी अवेलेबल आहे, उनखां अलावा सीटिंग अरेंजमेंट आहे, सफ़ाई सुथराई आहे, त हिकिड़ो बहितर क्लास ऐं बहितर एनवायरमेंट थी सघे थी। सो उनजे करे बहितर जॻहुनि ते बहितर नमूने सां पढ़ाए सघिजे थो। ऑकवर्ड जॻहुनि ते ॿार उन में इंट्रस्ट लेवल घटि हूंदो आहे ऐं जेकॾहिं क्लास जी इन्वायरमेंट बहितर आहे त ॿार क्लास में कॉम एंड कूल ऐं लर्निंग जे लाइ वेठा हूंदा ऐं ॾाढो इंट्रस्टेड वेठा हूंदा। जीअं स्कूल जे इन्वायरमेंट में गुल आहिनि, ॿूटा आहिनि, रंगीनियूं आहिनि, वण आहिनि ऐं सफ़ाई सुथराई आहे, त उते बि ॿार जेके आहिनि अचण में ॾाढो ख़ुशि थींदा आहिनि। सो दिस इज़ क्लिफ फॉर क्लास एनवायरमेंट एंड होपफुली आई रिक्वेस्ट यू पर्सनली दैट प्लीज़ सब्सक्राइब माय चैनल। गॉड ब्लेस यू। अल्लाह हाफ़िज़।